ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। पूर्व केंद्रीय मंत्री विष्णुदेव साय छत्तीसगढ़ के नवा मुख्यमंत्री होही। रायपुर म आज भारतीय जनता पार्टी के नवा चुने गिस विधायक मन के बइठका म ए निर्णय ले गिस। मुख्यमंत्री चुने जाय के बाद श्री साय ह घोषणा करिन कि अवइया 25 दिसंबर के किसान मन ला पाछू 2 बछर के धान के बांचे बोनस दे जाही। अउ जांजगीर चांपा जिला म आज होइस एक ठिन सड़क दुर्घटना म दूल्हा दुल्हन समेत पांच झिन बराती मन के मौत हो गिस। अब समाचार विस्तार ले। पूर्व केंद्रीय मंत्री विष्णुदेव साय छत्तीसगढ़ के नवा मुख्यमंत्री होही। रायपुर म आज भारतीय जनता पार्टी के नवा चुने गिस विधायक मन के बइठका म ए निर्णय ले गिस। केंद्रीय पर्यवेक्षक अर्जुन मुंडा, सर्बानंद सोनोवाल अउ दुष्यंत कुमार गौतम के मौजूदगी म श्री साय ला सबो के सहमति ले भाजपा विधायक दल के नेता चुने गिस। प्रदेश भाजपा के पूर्व अध्यक्ष विष्णुदेव साय जशपुर जिला के कुनकुरी विधानसभा सीट ले विधायक चुने गे हवय। ओहा कुनकुरी इलाका के कांसाबेल ले लगे बगिया गांव के रहइया अउ आदिवासी समुदाय के हरय। श्री साय प्रदेश के चौथा मुख्यमंत्री होही। एखर ले पहिली अजीत जोगी, डॉक्टर रमन सिंह अउ भूपेश बघेल मुख्यमंत्री रिहीन हे। मुख्यमंत्री चुने जाय के बाद श्री साय ह पत्रकार मन ले गोठबात करत किहीन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के गारंटी ला पूरा करे के काम करही। पार्टी ह ओला बड़का जिम्मेदारी दीन हे अउ सबके विश्वास म खरे उतरे के प्रयास करही। ओमन प्रदेश म 18 लाख मकान के स्वीकृति दे के बात घलो किहीन हे। श्री साय ह प्रधानमंत्री समेत जम्मो पार्टी कार्यकर्ता मन के आभार व्यक्त करिन। मुख्यमंत्री चुने जाय के बाद श्री साय ह घोषणा करिन कि अवइया 25 दिसंबर के किसान मन ला पाछू 2 बछर के धान के बांचे बोनस दे जाही। श्री साय ह अपन राजनीतिक जीवन के शुरुआत 1989 म अपन गांव बगिया ले पंच पद ले करिन। एखर बाद ओमन 1990 म निर्विरोध सरपंच चुने गे रिहीन। श्री साय 1990 ले 98 तक तपकरा विधानसभा ले विधायक चुने गे रिहीन अउ अविभाजित मध्य प्रदेश विधानसभा के सदस्य बनिन। ओमन 1999 म 13वीं लोकसभा खातिर रायगढ़ लोकसभा क्षेत्र ले सांसद चुने गे रिहीन। बछर 2006 म श्री साय ला भाजपा ह पार्टी के प्रदेश अध्यक्ष नियुक्त करिन। एखर बाद श्री साय बछर 2009 अउ 2014 म रायगढ़ ले सांसद बनिन। ए दौरान ओमन केंद्रीय राज्य मंत्री बनके बछर 2014 ले 2019 तक अपन सेवा दीन। ओमन तीन घांव भाजपा प्रदेश अध्यक्ष के पद संभालिन अउ केंद्रीय संगठन म आने-आने पद म काम बूता घलो करिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिया ले विकसित भारत 2047 युवाओं की आवाज के शुभारंभ करही। ए पहल के उद्देश्य विकसित भारत के दृष्टिकोण खातिर विचार साझा करे बर युवा मन ला एकेच मंच देवय के व्यवस्था हवय। श्री मोदी देशभर के राजभवन म राखे गे कार्यशाला मन म विश्वविद्यालय के कुलपति, संस्थान प्रमुख अउ संकाय सदस्य मन ला संबोधित करही। विकसित भारत के उद्देश्य देश ला उंखर स्वतंत्रता के 100वां बछर यानी 2047 तक विकसित राष्ट्र बनाना हे। एमा आने-आने बात के संगे संग आर्थिक वृद्धि, सामाजिक प्रगति, पर्यावरणीय स्थिरता अउ सुशासन समेत विकास आने-आने पहलू शामिल हावय। नई दिल्ली म आज मीडिया ले गोठबात म नीति आयोग के मुख्य कार्यकारी अधिकारी बीवीआर सुब्रमण्यम ह बताइन कि प्रधानमंत्री विकसित भारत के दृष्टिकोण खातिर देश के युवा मन के विचार जाने खातिर ए अभियान के शुरुआत करही। श्री सुब्रमण्यम ह बताइन कि विद्यार्थी मन के विचार ला विकसित भारत के दृष्टिकोण म सम्मिलित करे जाही। इही सिलसिला म छत्तीसगढ़ म घलो काली राजभवन म विकसित भारत 2047 आइडियाज पोर्टल के शुभारंभ के मउका म प्रधानमंत्री के वर्चुअल संबोधन के प्रसारण करे जाही। एखर बाद राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन के अध्यक्षता म एक ठिन कार्यशाला आयोजित करे जाही। एमा राज्य के जम्मो शासकीय अउ निजी विश्वविद्यालय के कुलपति मन शामिल होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हावव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, अब आगू बढ़थन बांचे समाचार कोति। जांजगीर चांपा जिला म आज होइस एक ठिन सड़क दुर्घटना म दूल्हा दुल्हन समेत पांच झिन बराती मन के मउत हो गिस। ये सबो मृतक मन एकेच परिवार के बताए गे हवय। मिले जानबा के मुताबिक एक ठिन कार म दूल्हा दुल्हन समेत पांच झिन बराती मन सवार होके शिवरीनारायण ले बलौदा डहार ले आवत रिहीन। इही दौरान मुलमुला थाना क्षेत्र के पकरिया झूलन गांव के तीर सामने ले आवत ट्रक ह उंखर कार ल जोरदरहा टक्कर मार दीन। ए टक्कर ले कार म आगी लगे के संगे संग ओखर परखच्छा घलो उड़ गिस अउ मउकाच म कार म बइठिन जम्मो लोगन मन के मउत हो गिस। घटना के बाद ट्रक चालक उहां ले फरार हो गिस। पुलिस ह मामला दर्ज कर ट्रक चालक के तलाशी शुरू कर दे हवय। एक भारत श्रेष्ठ भारत अभियान के युवा संगम कार्यक्रम के चलत आईआईटी गोवा के पढ़इया लइका मन ह ए बेरा छत्तीसगढ़ प्रवास म हवंय। ए लइका मन ह आज राजभवन म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ले मिलिन। ए मौका म राज्यपाल ह किहीन कि एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम के दूरदर्शी ढांचा के चलत युवा संगम कार्यक्रम हमर राष्ट्र के आने-आने पहलू मन ल गहराई ले समझे अउ ओमा गर्व करे के एक ठिन मौका हवय। छत्तीसगढ़ी यात्रा के दौरान पढ़इया लइका मन ल इहां के संस्कृति, प्रगति अउ विरासत के आने-आने पहलू मन ल जाने अउ ओला सीखे के मौका मिलही। राज्यपाल ह पढ़इया लइका मन ले किहीन कि ओमन अइसन काम बुता करें, जेखर ले देश गौरवान्वित होवय अउ एक भारत महान भारत के उद्देश्य पूरा हो सकय। राज्यपाल ह ए दौरान विद्यार्थी मन ले आने-आने विषय म चर्चा घलो करीन। गौरतलब हे कि एक भारत श्रेष्ठ भारत अभियान म आईआईटी गोवा के विद्यार्थी मन काली ले 5 दिन के छत्तीसगढ़ प्रवास म हवंय। ए दौरान एमन छत्तीसगढ़ के पर्यटन स्थल, संस्कृति अउ खान-पान के बारे म जानकारी लेवत हवंय। हरियाणा के हिसार म पदस्थ सेना के एक झिन जवान चोवाराम सेन के प्रशिक्षण के दौरान गिरे ले मउत हो गिस। ये जवान धमतरी जिला के सारंगपुरी गांव के निवासी रिहिस। जानबा के मुताबिक चोवाराम सेन बछर 2003 म सेना म भर्ती होय रिहिस अउ अभी के बेरा म आर्मी ट्रेनर रिहिस। ओहा एक महीना के फायर प्रशिक्षण खातिर राजस्थान गे रिहिस, जिहां प्रशिक्षण के दौरान ओहा गिर गिस अउ सिर म भारी चोट आए के बाद ओला अस्पताल म भर्ती कराए गे रिहिस, जिहां आज बिहनिया उखर मौत हो गिस। सेना के जवान उखर मृतक शरीर ल लेके काली बिहनिया धमतरी जिला के सारंगपुरी गांव पहुंचही अउ पूरा मान सम्मान के संग ओखर अंतिम संस्कार करे जाही। अग्निवीर जल सेना भर्ती रैली के आयोजन 15 ले 23 दिसंबर तक जांजगीर के खोखराभाटा के पुलिस लाइन म करे जाही। ए भर्ती रैली म जम्मो प्रदेश के युवा मन भाग ले सकही। भर्ती रैली म शामिल होवइया युवा मन ल भूतपूर्व सैनिक संघ डहार ले प्रशिक्षण दे जावत हे। प्रशिक्षण के दौरान आज आखिरी रिहर्सल करे गिस, जेमा जांजगीर चांपा जिला के अलावा रायगढ़, राजनांदगांव, दुरूग, बिलासपुर, मुंगेली, बलौदाबाजार, खैरागढ़, कोरबा समेत आने-आने जिला के युवा मन शामिल होइन। ए युवा मन ल दौड़, जिग-जैग, चिनअप समेत भर्ती रैली के दौरान होवइया आने-आने वर्ग मन ल प्रशिक्षण दे गिस। आखिर म प्रमुख समाचार एक बार फिर। पूर्व केंद्रीय मंत्री विष्णुदेव साय छत्तीसगढ़ के नवा मुख्यमंत्री होही। रायपुर म आज भारतीय जनता पार्टी के नवा चुने गिस विधायक मन के बइठका म ए निर्णय ले गिस। मुख्यमंत्री चुने जाय के बाद श्री साय ह घोषणा करिन कि अवइया 25 दिसंबर के किसान मन ल पाछू 2 बछर के धान के बाचे बोनस दे जाही। अउ जांजगीर चांपा जिला म आज होइस एक ठिन सड़क दुर्घटना म दूल्हा दुल्हन समेत पांच झिन बराती मन के मौत हो गिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।